आई भैया, हम गायक महेश सिंघानिया आप लोग के बीच एगो संत शिरोमणि जी के गीत गाए जातनी। आशा ना पूर्ण विश्वास बा कि आप लोग जरूर पसंद आई। और नाल पर संगत करतनी बहुत सुंदर कलाकार रामाशंकर राही जी, और बेंजो पर संगत करतनी राम बाबू राव, और पैड पर संगत करतनी विमलेश जी। जे गीत के सजौले बा डॉक्टर भूपेंद्र जी सराय के धरती से। आई ये गीत के माध्यम से आप लोग के सुनाए जातनी। आई सुनल जाओ। गुरु संत रविदास काशी में लिहले जनमवा। हे अमित भैया जी, डॉक्टर भूपेंद्र जी। गुरु संत रविदास काशी में लिहले जनमवा। गुरु संत रविदास काशी में लिहले जनमवा। गुरु संत काशी में लिहले जनमवा। गुरु संत रविदास काशी में लिहले जनमवा। गुरु संत रविदास गुरु संत हो बाबा हो, बाबा हो। गुरु संत रविदास गुरु संत रविदास काशी में लिहले जनमवा। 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 देखी बाबा के कृपा और महान बा। माताई करुमा के रहले ललनावा। माताई करमा के रहले ललनावा। संत में संत भइल जनेला जहनावा। संत में संत भइले जनेला जहनावा। माताई करुमा के रहले ललनावा। संत में संत भइले जनेला जहनावा। एगो चमके सितारा एगो चमके। एगो चमके सितारा एगो चमके। एगो चमके सितारा एगो चमके सितारा। पिता राहु जी के अगनावा। गुरु संत रविदास काशी में लिहले जनमवा। गुरु संत रविदास काशी में लिहले जनमवा। और क्या है डॉक्टर साहेब? का हो भैया का हो? मन चंगा तबे अर्थ बाड़ी गंगा। मन चंगा तबे अर्थ बाड़ी गंगा। गुरु जी के बात पर कर जानी शंका। गुरुजी के बात पर जानी शंका। मन चंगा तबे अर्थ बाड़ी गंगा। गुरु जी के बात पर कर जानी शंका।
रविदास काशी में लिहल जनमवा गुरु संत रविदास काशी में लिहल जनमवा माताई करमा के रहल ललनवा संत में संत भइले जाने ला जहानवा माताई करमा के रहल ललनवा संत में संत भइले जाने ला जहानवा एगो चमके सितारा एगो चमके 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 सितारा पीता रौज के गनवा गुरु संत रविदास काशी में लिहल जनमवा गुरु संत रविदास